अपना गुरु महेश्वर सहित के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। आदि शक्ति माता रानी की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। कार्तिक गणेश भगवान के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। धरती पर बैठी हूँ, मेरा धरती मैया की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। चर्चा में साथ देने वाला साहेब भैया साहेब दीदी के चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। जितना तमाम भाई बहनी हैं जिनको चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। सुनो गुरु भाई बहना, एक राजा साहेब हलखिन आ राजा साहेब के दू गो रानी हलखन। दू रानी कैसे हलखन गुरु भाई बहना कि राजा साहेब के संतान ना हो हलखन पहली से, ता राजा साहेब दूसरा शादी केलखन। दूसरा शादी राजा साहेब केलखन ता दुनू रानी के एक समान प्यार करखन, दुनू के रानी के एक समान प्यार कर हलखन। तब रानी के दोनों रानी रहलखन ता राजा साहेब के दोनों से कोई से नहीं संतान होल। राजा साहेब बेचारा मरुआल राखन, मुरझाल राखन कि दू शादी कैनू तबाहियो ने हमरा के भगवान संतान देलखन। गुरु भाई बहना, राजा साहेब अपना फुलवाड़ी में बैठल हखन, तब रानी देखल कर राखन अपना महल पर से कि राजा साहेब आज बैठल हखन फुलवाड़ी में। जब फुलवाड़ी में बैठल हखन ता एक फूल पर भौरा फूलवा चूसल करे हे। तब भौरवा दूसरा भौरवा का कहल करे हे कि अरे ई फूलवा चूस गेनही, जे चूस गेनही तब फूलवा तो मरझुआ गेलै। कहलखन कि फूलवा मरझुआ गेलै। भौरा पूछे हे कि फूलवा मरझुआ गेलै, त कि हाँ वही बतिया हो, जैसे कि राजा साहेब दू शादी करके या मरुआ के बैठल हखान, तब वैसे ही तू फूलवा के रस चूस लेलहू आ जेहे से फूल मरझुआ गेलखन। ऊ पूछा हखन, भौरी पूछा हखन भौरा से कैसे का बोला हा का कि फूलवा चूस लेला ता, फूलवा चूस लेला ता फूलवा मझुआ गेलखन। ता कहा खान भौरा की अरे राजा साहेब दूसरा शादी कर लेलखन हल तबहियो ने हुनका के संतान होले हल, अब दू बियाह केलखन एकरो गो में ने संतान हो गल, वही के कारण राजा साहेब तो मझुआ के बैठल कर हखन। गुरु भाई बहना, राजा साहेब सबके बोली समझालखन, गाय भैंस दूर जानवर पेड़ पौधा अच्छी पक्षी जेलखन जिनकर के बोलालखन जे सबके बात समझालखन राजा साहेब। तब कहलखन भौरा की अरे हम फूलवा चूस लेलिए है ने, जे राजा साहेब फूलवा के तोड़ के रानी के पिला देथिन त रानी हुनकर गर्भवती रह जिथन। जे राजा साहेब ई बतिया के सुनलखन कि भौरवा फूलवा चूसलक हा, जेकरा पर एक डाली से दू डाली हो रहा हा, फूलवा के भौरवा रसवा पी गेल हे, चूस गेल हे। ता ई बतिया बोलल कर रहा के भौरवा भौरनिया से, ता लाओ ई फूलवा के हम तोड़ लेही। तोड़ लेलखन गुरु भाई बहना, तोड़ के जाके दोनों रानी के आधा आधा पीस के पिला दलखन। दोनों रानी के आधा आधा पीस के पिला दलखन। ता का हो गलखन कि राजा साहेब कुछ ही दिन के बाद समय अते अते रानी बड़की रानी गर्भवती रह गलखन। भौरवा वाला फूलवा पिलखन ना रसवा चूसलका जे रानी पीस के राजा साहेब दोनों रानी के पिला दलखन हल। तो दो रानी तो बड़की रानी गर्भवती रह गलखन, 2-4 महीना के बाद भी छोटकी रानी भी गर्भवती रह गलखन। तब राजा साहेब खुशी आनंद राखन कि चला हमरा के दोनों रानी हखन जे गर्भवती हखन, कोई बात नहीं है। भौरवा ठीके कहल के बतिया कि फूलवा के तोड़ के आ पीस के पिला देथन ता रानी गर्भवती रह जिथन। दोनों रानी तो गर्भवती रह गलखन। गुरु भाई बहना, धीरे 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 समय अते अते बड़की रानी के 9वां महीना होल। तो 9वां महीना होल ता बड़की रानी के एक सुंदर लड़की पैदा होलखन। राजा साहेब कचहरी में खूब अन्न धान लुटैलखन, मार मिठाई बटलखन, दोहारी पर भी बड़ी लुटैलखन, बधाइया लुटैलखन कि हमरा तो एक लक्ष्मीनिया हो गेलखन बड़ा दरबार में। अरे चला मान। अरे दूसरी रानी हकीन छोटकी रानी जिनखा के लड़का होथन, तो लड़का हो जिथन तो ठीक बात है। ठीक बात हो गलखन गुरु भाई बहना की बड़की रानी के लड़की हलखन जिनखा के नाम धलखन चुनिया, जे धीरे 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 समय आते आते का होल कि छोटकी रानी के 9वां महीना होल। 9वां महीना होल ता लड़की होलखन हुनखा भी बहुत सुंदर हुनखा छोटकी रानी के बेटी होलखन। लेकिन राजा साहेब मन उदास कर लेलखन कि हमरा के तोहरा के कैसे लड़की हो गलो, अरे तोरा के लड़का होना चाहिए तो लड़की काहे के हो गलो। हमरा तो पहले तो भगवान दे दलखन कि घर में ठीक है, राजा साहेब के घर में एगो लक्ष्मीनिया लड़की पैदा ले लेलके है तो तोहरा के काहे लगी हो गलो। रानी कहलखन कि राजा साहेब ई का भगवान के देल ही लड़का लड़की, भगवान न देथान। गुरु भाई बहना ई कोई के हाथ में है कि हमरा के लड़की हो जाके, न तो सबके मन में लगा गुरु भाई बहना कि हमरा 2 गो लड़का एगो लड़की रहे, खुशी खुशी मन से रहूं। भगवान कोई के 4 गो दे दे अखन लड़की, कोई के 4 गो लड़का दे दे अखन, तो कोई अपना बस में ले ले अखन। महादेव के न इस समय देल है भगवान के कि कोई के 4 गो बेटी तो कोई के 4 गो बेटा, तो कोई के ओहो नहीं, कोई ओहो ला रोवल कर अखन के हमरा भगवान बेटियों दे दा। ये तो अपना माना अपना हाथ के अख्तियार रहते गुरु भाई बहना, तो 2 गो बेटा एगो बेटी सब कोई रख लेथन, ये तो भगवान के देल है। लेकिन राजा साहेब ना समझलखन। राजा साहेब का कहलखन कि हम तो लड़का खोजे हलियो, तोहरा के लड़की हो गलखुन। तो हुनका का नाम धर दलखन मुनिया। आ मुनिया होलखन दहिना से राजा साहेब छोटकी रानी के बोल बचन बंद कर दलखन, मान आदर खत्म कर दलखन तहिना से कि तोहरा के लड़का हो तो हल। गुरु भाई बहना बेचारी अब छोटकी रानी हलखन जे का कलखन कि दासी के काम करे लगलखन, झाड़ू पोछा मारे लगलखन, भोजन बनावे लगलखन, गाँव गौशाला करे लगलखन, सानी पानी चलावे लगलखन, गोबर गौठा ठोके लगलखन। आ हुनका के बेटी के चुनिया वाला कपड़ा उतारन देखान पर पुराना जूठा कुट्ठा जे रहे जे दे देखन उनका के पोसाई लगी। आ खुदी चुनी जे रहे जे छोटकी रानी खाखन जे बेटी हुनकर खाखन। आ बड़की रानी के चुनिया बेटी हलखन जिनका के दूध मलाई घी खा के पोसा रहलखन, बढ़िया बढ़िया कपड़ा पहनल कर राखन। वह पोसैते पोसैते का हो गलखन कि 4-5 साल के हो गलखन। बड़की रानी के बेटी भी या छोटकी रानी के भी बेटी। बड़की रानी के बेटी चुनिया हलखन जे स्कूल में पढ़े जाए लगलखन। आ छोटकी रानी के बेटी हलखन गुरु भाई बहना मुनिया जे बेचारी के पढ़ैथन लिखैथन, उ बहुत महादेव के प्रिय भक्त हो गलखन, बहुत बड़ा भक्त हो गलखन। उ बेचारी महादेव के घर पूजा कैले, एक लोटा जल धैले, फूल चढ़ैले, बेलपात चढ़ैले, भांग धतूरा चढ़ैले, नान ग्रहण करा हलखन। रोज दिन महादेव के मंदिर में जा हलखन आ करा हलखन। मुनिया का हलखन बहुत लुरगर ज्ञानगर हलखन। उ बेचारी तो राना पुराना पेन के खुदी चुन्नी खा के पोसा हलखन। पिछली रानी हलखन जे महादेव के भी पूजा पाठ कर हलखन, गाँव गौशाला उ करते रहा हलखन। और उ बेचारी भोजन झाड़ू पोछा रोज हुनकर के जे काम हली जे करते रहा हलखन। और बड़की रानी हलखन जे तो बसो गहना पेन के सोलहो श्रृंगार करके रानी रानी बन के बैठल हलखन। और हुनका के बेटी चुनिया हलखन जे का हो गलखन कि स्कूल में पढ़े जा खान, घी मलाई खा खान, बढ़िया बढ़िया कपड़ा पहन खान। ई बेचारी तो चुनिया बीक दे हलखन, नहीं पहन हलखन जे ई मुनिया पहना हलखन। उ बेचारी मुनिया का हलखन की महादेव के भक्त हलखन, लेकिन घर में गाँव गौशाला माई करा हलखन त हुनकर माई जौरे करा हलखन, झाड़ू पोछा मारा हलखन, भोजन भी बनावा हलखन, सिलाई कटाई कढ़ाई के बारे में भी उ जाना हलखन, बहुत लुरगर उ हलखन। उ का हलखन की बहुत कोई चीज में आगे रहा हलखन। लेकिन चुनिया तो बहुत उ राजा साहेब के बेटिए हलखन त राजा साहेब नियन दरबार नियन रहा हलखन। ई बेचारी के तो कोई खिस्सा नहीं हके कि काहे की है कौची है नहीं है, ये तो भगवान तर विनती करा हलखन। एक दिन के बात होली गुरु भाई बहना की मुनिया गंगा जी नहा लेलखन, नहा के महादेव के मंदिर में बैठ के अब पूजा करल करा हलखन, महादेव से विनती करल करा हलखन। विनती करल करा हलखन त एक राजा साहेब के बेटा घोड़ा पर चढ़ के आ शिकार खेले आ रहलखन। जे मंदिर में देखलखन मुनिया के कि बाप रे बाप इतना सुंदर लड़की, जैसे लगे मुंह दूध के धोवल है, चंद्रमा नियन सुंदर हखान, तरेगन नियनी आँख हे, इतना सुंदर लड़की। घोड़ा के रोक देलखन मंदिर के सामने आ रोक के खड़ा हो गेलखन। रोक के खड़ा हो गेलखन त देखा खन की लड़की इतना सुंदर है, बाप रे बाप, ई लगे चंद्रमा नियन सुंदर हखान, तरेगन नियन हिनखा के आँख हे, दूध के लगे मुंह धोवल हे, इतना सुंदर किनखर बेटी हखन, राजा साहेब के बेटी हखन। ना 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 ना, राजा साहेब के बेटी रहथन हाल तई बढ़िया पोशाक पहनले रहथन हाल, हाथ में कंगन पहनले रहथन हाल, सोना चांदी पहनले रहथन हाल, ई गरीब के बेटी हखन। जे उ सोचल कर रखन राजा साहेब के बेटवा राजकुमार। मुनिया का हो गलखन की मंदिर से पूजा करके विनती करके महादेव से दया मांग के आई अपना घर जा रहा खना। गुरु भाई बहना जब जा रहा खना त राजा साहेब के बेटवा का कैलखन की पीछे पीछे अब जा रहा खना कि किनकर घर में ढुक्का हखन, तब ना हम इनखा से करेजा में मंदिर बना ले सुंदर लड़की के देख के। ये गुरु भाई बहना का हो गलखन कि राजा साहेब के घर में वो अपन ढुक गलखन और राजा साहेब मुनिया के ना लगवा हलखन, लार प्यार ना दे हलखन, खाली चुनिया के दे हलखन। मुनिया से कोई मतलब खिस्सा ना हले और ना छोटकी रानी से हले कोई खिस्सा, उनका मान आदर खत्म कर दलखन मुनिया होलखन ता। गुरु भाई बहना तब वो अपना घर में हेलखन ता राजा साहेब के बेटा जाके अपना राजा साहेब के का कहा खान, पिताजी हम तो एक दिल में मंदिर बना ले लिए कि हमरा होना चाहिए तो होना चाहिए। तो राजा साहेब बोला खन कि का बेटा तोहरा के का मंदिर बना ले लहा, अब तोहरे लगे तो सारा चीज संपत्ति हो, तो जे कहबा जे हम तोहरा के करबो। कहलखन कि पिताजी राजा साहेब के एक बेटी हकिन बहुत सुंदर, दूध के धोवल नियन उज्जर आ चंद्रमा नियन सुंदर, त्रेगन नियन आँख, बहुत सुंदर हखन। जे राजा साहेब के बोलबू जाके। तब कहलखन हुनकर पिताजी राजा साहेब राजकुमार के पिता की, बेटा तोहरे ला तो सारा संपत्ति है, तो जा कहबा तोहरा के मंदिर दिल में बसल अखनू मंदिर से तोहरा के भेंट करा देबै। कहलखन ठीक है पिताजी, जाके राजा साहेब ही बोलू कि तोहरा के बेटी लगी एक बार लेके लिए खोजे लगी। अभी राजा साहेब उ राजा साहेब ही गेलखन ता कहलखन राजा साहेब तोहरा ही हम एक चीज लेके लिए संदेश कि तोहरा के एक बेटी हखीन, तो वही लगी हम अपना के बेटा के लगी ऐली है। ता राजा साहेब कहखन हमरा के एक बेटी है, हमरा के दू बेटी है, हमरा के दू बेटी हके। कखन की कौन बेटी दिए तू बोला हका कि जाउन बेटिया मंदिलवा में पूजवा करा खुन जाउन बेटिया। तब कहलखन कि राजा साहेब मन में सोचलखन कि हमरो से बड़ा राजा तो ऊ हखन, तो ऊ राजा साहेब के का करम कि ऊ बेटी से नाम शादी करबो। मन में सोचलखन कि मुनिया के गरीब दुखिया ही बियाह देबै आ चुनिया के राजा घर में बियाह देबै। कहलखन कि हमरा ही एक दिन लगी बेटी के लेके अइबा। ता कहलखन राजा साहेब कि हाँ लेके हम बेटी के अइबो, लेके भी अइहा ता रानी के भी लेके अइहा, दासी के भी लेके अइहा, नौकर चौकर भी लेके अइहा, कोई बात नहीं है। राजा साहेब अपना बेटी के लेलखन चुनिया के और रानी के आ लेके राजा साहेब के दरबार गेलखन। जब राजा साहेब के दरबार गेलखन ता राजकुमार का कहलखन कि कहलखन कि चुनिया के कि बैठ जाइए, सोफा लगल है तुम बैठ जाओ। तब वो बैठ गेलखन आ बैठला के बाद कहलखन राजकुमार की चप्पल खोल दीजिए आप। कहलखन कि चप्पल तो हमरा के हम नहीं खोलते हैं, हमरा के चप्पल नौकर चौकर खोले है जे कहा खान। तब चप्पल राजकुमार अपने से हाथ से चुनिया के खोल देलखन आ खोल के एक गिलास पानी लेलखन आ गुड़ के शरबत बनेलखन और दही दे देलखन आ कहलखन कि मेहमान आवाखिन जिनखा के मीठा चीज पिलावल जाए। राजा साहेब के बेटिया उ चुनिया पी ललखन शरबत का खन का, आ हा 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 हा, हम तो हियो राजा साहेब के बेटी, लेकिन इतना बढ़िया हम शरबत कभी नहीं पी लिए है, बहुत बढ़िया शरबत है जे कहा खान। तब कहलखन राजा साहेब की ठीक हो, हिनखा के शादी तो कैसे होथिन भाई। मन में राजा साहेब के बेटा राजकुमार सोचलखन कि ई तो लड़की साथ देवे वाला ना हखन। जे कहलखन कि ए राजा साहेब तू अपना के जे पूजवा कराखुन बेटिया जिनखा के ला के कहवा ता हमरा के दो बात मिला देवा ता हुनका से शादी हिनखा से कर लेबो। कहलखन कि ठीक बात है भाई, लैबे जे लैबो ओहो बेटी के। तब राजा साहेब रानी आ चुनिया बेटी घर चल गलखन। जब गेलखन ता ऊ बेटी के लेके एलखन मुनिया के, आ रानी के भी लेके एलखन। मुनिया के जब लेके एलखन ता मुनिया का कैलखन कि सबसे फर्स्ट गेट हले राजा साहेब के, जौन दरवाजा पर खोल देलखन आ खोल के दुआरी पर चौखट में गोड़ लग लेलखन ऐसे आ कहलखन आ महादेव, ई घर के हम बहू बने वाला ही महादेव, आदि जो बहू बने वाला ही महादेव, तो हमरा के बढ़िया से बहू बना दहु। जे महादेव से विनती करते हैं ललखन। आ उन्ने का कैलखन कि हुनकर राजकुमार के माई अपना पुथू लगी स्वागत लेके खड़ा हखन। जे सबसे पहले का कैलखन मुनिया कि गोड़ लग ललखन अपना सास के, नौकर चौकर के सबके गोड़ लग लगलखन, दासी के लग ललखन, जितना परिवार हलखन जिनका राजा साहेब में जे सबके गोड़ लग ललखन। जे कहलखन कि राजकुमार कहलखन कि सोफा पर बैठ जा, तो ऊ कहलखन मुनिया की ना ना हमरा के पिताजी हखन, माता जी हखन, बड़ा आदमी हखन, जे बैठथिन। एक चटाई धैल हली गुरु भाई बने, जे चटाई बिछा के आ मुनिया बैठ गेलखन। आ बैठ के कहलखन कि सुना ना, रसोइया घरवा में कुछ भी बनावे के रहते चाहे तो बना के हम ला के दे सकही। जे कहलखन चटाई पर बैठ गेलखन, बैठलखन। लेकिन का कैलखन राजकुमार की एक गिलास लेलखन, एक गिलास पानी लेलखन, ओकरा में गुड़ घोर देलखन, दही घोर देलखन आ शरबत बना देलखन। शरबत बना देलखन जे देवे गेलखन मुनिया के पिए लगी कि शरबतवा के पी जा। कहलखन कि सुना, ई शरबत के ना पीबै, इतना सब हखिन जे सबके थोड़ा थोड़ा सा दे देहू, सब पीथिन ता लगते कि चना अमृत मिलल का रहे, प्रसादी के रूप में सब पी लेते जिथिन थोड़ा थोड़ा सा, हम अकेले कैसे पी, सब बड़ा बूढ़ा बुजुर्ग के माता पिता हमरा के सब हखिन बैठल, थोड़ा थोड़ा सा सब कुछ दे देहो, सब पी लेथिन। तब वो राजकुमार का सोचा अखन क्या हमरा ई लड़की सब घंटा साथ देवे वाला हो, ई लड़की से शादी हमरा हो जाए तो बहुत खुशी के बात है। जे का कहलखन राजा साहेब से राजकुमार की राजा साहेब ई लड़किया से हम शादी करबो, ऊ लड़की से तोहरा के हम शादी ना करबो। कहलखन कि राजा साहेब की बोलिए तुम, ये क्या बात है जो हमको बड़की लड़की से शादी तुम नहीं करिएगा, ई लड़किया से कर लीजिएगा। कहलखन ई राजकुमार की सुना राजा साहेब, ई लड़की के देखिए कि कितना ज्ञान वाली लड़की है कि सबसे पहले हमरा के दरवाजा पर हेललखन हा मुनिया, ता दरवाजा के गोड़ लग ललखन, लग के भगवान से विनती करके हेललखन, आ हमार माता जी के गोड़ लग ललखन, जितना हलखन नौकर चौकर हमारा के दासी जिनका के सबके गोड़ लेके लग के आशीर्वाद लेते हुए हमरा घर में हेललखन हा। अब या सोफा पर बैठे भी ला कहली है ता सोफा पर भी नहीं बैठलखन, या चटाई पर बैठलखन कि हमरा से बड़ा बड़ा सब आदमी है खान जिनका तरह ऊंचा चीज पर बैठा। मुनिया हमरा के सब घंटा समय पर हमरा के काम देथन, एहे लगी हम ई लड़की से शादी करबो, ऊ लड़की से तोहरा के चुनिया से शादी हम ना करबो। राजा साहेब बेचारा मूड़ी गोत लेलखन, कहलखन ठीक है, दिन उन बैठा लेलखन शादी के मुनिया के। जब घर गेलखन हा ता बड़की रानी कहा से कहा खान कि अरे बड़की रानी चुनिया से तो शादी करे लगी ना कहलखन हा, का एकरा के ज्ञान देला हाल, आ मुनिया के कितना ज्ञान है के जे मुनिया के शादी हो जी तो राजा साहेब के बेटवा से। तो या बड़की रानी का बोला खान कि राजा साहेब सब कोई कहतो कि बड़की बेटिया के रखले हखन राजा साहेब, आ छोटकी बेटिया के ई बियाह कर खान, ती तो नाक कटे वाला बात हो जी तो राजा साहेब। जे राजा साहेब लड़का खोजा बर ढूढ़ा, ढूढ़ला के बाद में चुनिया के शादी या मुनिया के शादी एके दिन कल जैते। अब राजा साहेब ब्राह्मण आ हजमा के भेजलखन बर ढूँढेला राजा साहेब ही। तब हुनको के बर ढूँढा गेल, मिल गेलखन। दुनू बेटी के दिन बैठा लेलखन आ बैठा के आ दुनू बेटी के एके दिन शादी कर देलखन। शादी कर देलखन गुरु भाई बहना ता दोनों बेटी के डोली पर बैठा देलखन बेटी दामाद जोरे। दोनों बेटी अपना अपना ससुराल जाए लगलखन। चुनियो भी अपन ससुराल चल गलखन आ मुनियो भी अपना ससुराल चल गलखन। दोनों बेटी चल गलखन ता हुनका के मुनिया के कोई शिकायत नहीं एको गो आवे। मुनिया तो बहुत ज्ञानदार हलखन, महादेव के भागते हलखन, दया मांगते रहलखन, पूजा पाठ कर हलखन। उनका से सास ससुर बहुत खुशी रहलखन। राजा साहेब हलखन और राजकुमार जो बहुत खुशी रहलखन मुनिया के देख के कि बाप रे इतना बढ़िया हमरा के ज्ञान वाली औरत आ गलखन हा, रानी बन गलखन हा। आ चुनिया के ससुराल से रोज दिन एक खबर आवे, कभी दासी एक खबर ले शिकायत लेके आखान, कभी नौकर चौकर लेके आखान, कभी सास ससुर चुनिया के आखान जे कहा अखन राजा साहेब की ए रानी का ओकरा तू ज्ञान देलहा, क्या ओकरा तू लूर बुद्धि देला कि रोज दिन ओकरा के शिकायते आवे है, हमरा के मुनिया बेटिया के एको शिकायत नहीं आवे है। ओरा कितना बढ़िया से खिलान पिलान करके पोसला हाल पालला हाल, आज रोज शिकायत आवा हो। आ एकरा मुनिया के अभी तलक हमरा के एक शिकायत ना दिलखन हा, हुनका के परिवार कोई नहीं। एकरा के तो रोज एक दिन शिकायत, कभी चलावा को दासी, कभी नौकर, कभी चौकर, कभी राजे साहेब चलावा खान, रोज दिन एक शिकायत रोज आवा हो। मतलब बेटी तोहरा के अरियले हको सास ससुर के, जे के कारण रोज एक शिकायत आवा हको। अब रानी बड़की रानी का कहा खान कि सुना राजा साहेब तू चुनिया के लिए आवा, चुनिया के साल 6 महीना रखबै ने तब ज्ञान हो जीते। छोटकी रानी दे देथिन ज्ञान। ऊ तो बेचारी मुनिया हलखन अपना नौकर चौकर के बेटी नियन रहा हलखन, राजा साहेब लाइन लगावा हलखन कि बेटी हखान, आ लेकिन हुनकर महादेव के कहनाम न है कि महादेव दया कर हखान। तो भगवान के दिल का चीज बा उतना ज्ञानगर मुनिया होबे कलखान, सिलाई कटाई सब कुछ जाना हलखान। आ चुनिया तो कुछ नहीं जाना हलखान। चुनिया मतलब का करलखन कि उनका के चप्पल खोले वाला, कपड़ा पहनावे वाला, बाल झाड़े वाला, आगू में भोजन देवे वाला, पढ़े जालखन त बैग लेके जाए वाला। तू तो राजा साहब के बेटी नियन रहलखन, तो उनका के ससुराल जिथन ता बात सुनबे न करथन। गुरु भाई बहना वहां पर लावेला राजा साहेब के रानी कहलखन कि ले आवा राजा साहेब, बहुत शिकायत होवा हको, तो एकरा के लिए अबा ता लूर बुद्धि ज्ञान जे रहा है जे सिखा देबै, भोजन बनवेला, झाड़ू पोछा मारेला, सब कुछ करेला सिखेबे। ता गुरु भाई बहना राजा साहेब लावेला गेलखन। राजा साहेब गेलखन उनका के ससुराल लावेला, ता कहलखन कि हमरा के बेटिया के विदा कर दा। हुनका के दे चुनिया से तो सब अंसियाले अलखन जे हुनकर सास ससुर आ मेहमान सब हुनकर विदा कर दिलखन राजा साहेब जोरे। राजा साहेब अपना बेटी के लेके आ रहलखन हा, तो एक पेड़ हलखन तलाव तार, तलाय तर एक पेड़ हलखन जे ओजे पर राजा साहेब के रौदा लग गेलखन जे बैठ गेलखन। ता मछली हलखन, ये मछली रानी बहुत कस के ठठा के हंसालखन जे बहुत कस के हंस गेलखन कि हाय राजा साहेब। तब राजा साहेब का कहा खान मछली रानी हमरा लगी तू काहेला देख के ठठा के हंस गेला। तब मछली रानी का कहा खान हाय हाय राजा साहेब, हाय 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 राजा साहेब, पिछली रानी के तू ना लगैला, बेचारी के एक चुटकी सेंदूर नहीं देला, ना हुनका के कपड़ा देला। पिछली रानी बेचारी लखन की मसूमात के तरह रहे लगल खान, दासी के तरह काम धंधा झाड़ू पोछा करे लगल खान, गौ गौशाला गोबर गौठा सानी पानी सब कुछ करे लगल खान। आ जिनका के चुनिया बेटी के लेके लेताहर में अला हा, ता कहा खान राजा साहेब की का मछली रानी बोला। ता कहा खान की मछली रानी की का बोलबे तू, जा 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 जा, तू बात सुने जी को राजा साहेब नहीं हा। छी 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 छी, तू बड़ा राजा साहेब, पिछली रानी के तू लगवा हा, दू बियाह कैला हता। अब राजा साहेब अपना चुनिया बेटी के उठैलखन आ चलते रहलखन। चलते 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 बहुत दूर गेलखन, एक कुइया मिल गेलखन। कुइया मिल गेलखन ता कुइया पर राजा साहेब के पियास लगे, जे बाल्टी उठैलखन पानी पियला, तब कुआं बहुत कस के ठठा के हंस गेलखन आ कहलखन का हाय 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 राजा साहेब, हाय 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 राजा साहेब, अरे दू शादी कैला हा, ता छोटकी रानी के तू मसोमात नियन रखा हा, आ तू का कैला हा राजा साहेब कि हुनका के दासी बना के रखला हा, गाँव गोशाला करावाला, झाड़ू पोछा मरावाला, भोजन बनवावा हला। आए छोटकी रानी के पहली रानी रानी बन के हलखन, सोलहो बत्सो गहना पहन के सोलहो सिंगार करके यहाँ पर हरखन, आ तू छोटकी रानी बेचारी के ना लगवा हला। आई कितना के तोहरा के बेटी के शिकायत होबो हको राजा साहेब। कुआं बाल्टी के का दलखन कुआं कि ऐसन हो जा बाल्टी कि तू टूट जा, बाल्टी भारी हो के तू टूट जा। बाल्टी तो कुइया में से राजा साहेब नहीं खाना, बाल्टी टूट के कुइया पर रह गेल खान। अब कुइया कहल छी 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 राम राम, ई राजा साहेब हा बेटा के चलते रानी पिछली रानी के ना लगावे लगल खान, विधवा के तरह रानी रहा खान। छोटकी रानी के एक नजर से ई ताका हलखन ना, ना बेटी के लगवा हलखन, राम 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 जे कहलखन। गुरु भाई बहना राजा साहेब चुनिया बेटी के ले जाके घर में पहुंचा दलखन, आ पहुंचा के अपना फुलवाड़ी में जाके मझुआ के बैठ गल खान। आ बैठ के मन में सोचल कर रहा खान। अब ओहे फुलवा का हो गल खान गुरु भाई बहना ओहे बगिया में कि फुलवा मरुआ के नीचे रुके झुक गल खान। झुक गल खान त फिन भौरवा आइल खान, जे कहा खान भौरवा कि अरे फुलवा जैसे तू चूस गेलू हाल, वही तरह से राजा साहेब कैसे फुलवा चूस गेलहू तब फुलवा मरुआ गेलो, वही तरह तो राजा साहेब बैठ के मरुआ के बैठल हा खान। तब भौरनिया पूछा खान का बोला हा तू, अरे तू का बोला हा, फुलवा चूस गेला त मरुआ के बैठ गेला। ता कहा खान की यही बात कही है। भौरा कहा खान का कि देखा ना कि भौरवा फुलवा चूस गेल खान त नाप गेल खान, मरुआ गेल खान डाढ़। वही तरह से राजा साहेब का कैलखन हाल कि दू बियाह कैलखन हाल, और रानी एक रानी के बेटी होल बड़की रानी के तो बहुत मान इज्जत करके चुनिया बेटी के मान इज्जत कराल खान, और दूसरी रानी के कोई मान इज्जत ना करा हल खान, बेचारी विधवा के तरह रहा हल खान। और बेचारी मुनिया भगवान के पूजा कर हले, छोटकी रानी भी पूजा कर हल खान, तो हुनकर बेटी कितना ज्ञानगर हो गल खान कि ससुराल से एक शिकायत ना होला, आ हिनका के रोज शिकायत आबा हके। जे कहल खान कि चुनिया के तो रोज शिकायत आवा, राजा साहेब आई माथा पर हाथ धर के ठिसुआ के बैठल अखन फुलबाड़ी में, देखा देखा। अब राजा साहेब तो ई बात सुन लेल खान, आ सुन के गुरु भाई बहना ता कहा खान का राजा साहेब बगीचवा में अपना कि आई भौरा, यही के कारण हमरा सगरो के जोनी हमरा के बोले दे हलखन। मछली रानी भी यही बात बोललखन छोटकी रानी के बारे में। कुआं पर गेनू त कुआं पर उतने ठठा ठठा के कुआं हंसल खान, यही बात कहलखन। या फुलवाड़ी में भी यही लिए तो यही बात बोलल करा कि छोटकी रानी के विधवा के तरह रहल खान, आ छोटकी रानी के गाँव गौशाला करवैल खान, गोबर गौठा करवैल खान, सानी पानी करवैल खान, यार झाड़ू पोछा मरवैल खान, इस तो दासी के तरह है हल खान। तब जाके का कहल खान की छोटकी रानी के क्षमा मांगल खान राजा साहेब, रानी तोहरा जरे बहुत हम गलत के लिए कि तोहरा के हम ना बोले लगली ना चाले लगली तोहरा के, आ तू रह गेला, तू मसोमात नियन चेहरा कैला, तोहरा के हम एक चुटकी सेंदूर ना देलियो, ना तोहरा के कपड़ा देलियो, ना तोहरा के मुनिया बेटी के समान मना लिया। तोहर बेटी के कुछ न हम मान के लियो, हमरा के तो केजो न बोले जुकुर रहे देला हकियो। जे का कैलखन राजा साहेब की छोटकी रानी के अपन हाथ से सेंदूर माथा में मांग में भर दलखन, लहंगा पटोर ला के दे दलखन, सोलहो सिंगार ला के दे दलखन, सब कुछ कैलखन। आ कहलखन बड़की रानी से कि चुनिया के यही तू लिख देलहाल लूर कि सब बात सिखावे लगी कि चार गो बात रोज दिन रोज दिन रोज दिन रोज दिन शिकायते चुनिया की आवे, मुनिया बेटी के हमारी एको शिकायत नहीं आवे है। चुनिया बेचारी के छोटकी रानी हलखन जे सब कुछ सिखैलखन आ लूर बुद्धि भी दिलखन, भगवान से विनती करेला भी सिखेलखन, पूजा करेला भी सिखेलखन आ सारा काम करेला सिखवा दिलखन। जब सिखवा दिलखन गुरु भाई बहना ता चुनियो बेटी राजा साहेब के सीख गेलखन। सीख गेलखन ता बेटी यहाँ से ससुराल गेलखन ता चुनियो बेटी बढ़िया से रहे लगलखन परिवार के साथ। आ मुनिया बेचारी के तो कोई खिस्से नहीं हली कि हुनका के परिवार कोई एगो सबद बात बोला हलखन ना बोला हलखन, कुछ नहीं बोला हलखन। तो गुरु भाई बहना राजा साहेब इतना कर दिलखन छोटकी रानी के कि बेटी हो गई। तो बेटी अपना हाथ में है कि भगवान के हाथ में है, भगवान भी देथिन त खुशी खुशी से सबके देथान। अब का जो जे अपन हाथ में रहे गुरु भाई बहना त अपन हाथ के मन के बात करे ना कि हमरा के दू गो बेटा रहे एगो बेटी रहे, कोई के नहीं लगे कि हमरा चार गो बेटा रहे चाहे चार गो बेटी रहे, सबके यहे बात रहे गुरु भाई बहना कि हमरा तीन गो चाहिए, दू गो बेटा एगो बेटी। लेकिन यही तो है कि भगवान के देल है। अब रानी छोटकी रानी के हो गल खान बेटी त राजा साहेब लगा भी नहीं लगल खान, लेकिन महादेव के उ पूजा ना छोड़ा हलखन छोटकी रानी आ ना भी मुनिया बेटी छोड़ा हलखन, रोज दिन पूजा कर हलखन आ कहा हलखन महादेव से मुनिया, महादेव हम तो ही हो राजा साहेब के बेटी, लेकिन महादेव हम एक दासी के बेटी से भी बदतर ही हो, हमरा के माई गोबर गौठा सानी पानी झाड़ू पोछा सब कर रहा खान, वही सब हम कर रही अपना माई जवरे, आ हमरा की पढ़ाई लिखाई राजा साहेब करबै थान। चुनिया पढ़े लिखे जा है तो 2-4 महीना के तो बड़ छोट हलखन गुरु भाई बहना, तो दोनों एके में पलैलखन हल पोसैलखन हल, एके महल में रह के चुनिया मुनिया दोनों पोसैलखन हल, लेकिन वो बढ़िया से पोसैलखन की घी मलाई दूध मक्खन खा के पोसैलखन, ई बेचारी कुन्नी खुद्दी खा के पोसैलखन, फटल पुराना चुनिया के पेन के पोसैलखन। लेकिन महादेव के प्रार्थना तो महादेव तो दया इतना कर दलखन गुरु भाई बहना की बहुत बड़ा एहो राजा साहेब से हो बड़ा राजा साहेब ही हलखन जे राजकुमार अपने से आके शादी कर ललखन, मन प्रसन्न दी आ राजा साहेब भी कर दलखन कि हमरा से बड़ा हखन राजा साहेब। तो गुरु भाई बहना मेरा कथा अच्छा लगे तो वीडियो के लाइक कर दिया और चैनल के सब्सक्राइब कर दिया और कमेंट में हर हर महादेव लिख दिया गुरु भाई बहना, कमेंट में हर हर महादेव गुरु भाई बहना।